New Apple Music present. डीजे आलोक भारती खूब खींचे किसे लाठी खूब खींचे किसे लाठी खूब खींचे आई के घाटे हो घाटे सखी के साथे लाइक पर वीडियो बनावे कि सबके नचावे किसे लाठी खूब खींचे किसे लाठी खूब खींचे किसे लाठी खूब खींचे डीजे आलोक भारती घाटे पर वाइल लेके टच वाला मोबाइल घाटे पर वाइल लेके टच वाला मोबाइल आ खींच के सेल्फी सखी साथे मारे हुए स्टाइल आई माई के नियर पेनी के साड़ी पियर किले ले दिया मुझवा के थाली किसिम के फुलवा चढ़ावे सबका के सामने फोटो खिंचावे कबू निहवा के साथे हो साथे रेखवा के साथे भीगो को वीडियो बनावे हो सबके नचावे किसे लफी खूब खींचे किसे लफी खूब खींचे किसे लफी खूब खींचे डीजे आलोक भारती राइटर नीरज निर्मल दौरा लेके अइले आलोक से खरबरमन भैया गीतिया खूब बजैले सजिया या भूरी घोटिया या गोरी दे दीना भैया आशीष गंगा के घाटे बरती सयली नरियल सी पुलिया में माइके चढ़ैली इहू नजारा सबका से प्यारा देखी के मनहारा सावे कि फुलबारा सावे किसे लफी खूब खींचे किसे लफी खूब खींचे किसे लफी खूब खींचे आई के घाटे हो घाटे सखी के साथे लाइक पर वीडियो बनावे कि सबके नचावे किसे लफी खूब खींचे किसे लफी खूब खींचे किसे लफी खूब खींचे DJ Alok Bharti Motihari, contact number 8507063299.